Ay, Allah, आते न डॉक्टर आते ओडते तो तजे जित मजी रती मई मैया साल मन मुदा की तू कवा आई आई डॉक्टर साहब भला धनु फकीर वेही जा वञे भली वञे ओ टिकी फोटो जावेद ही पर्ची वठ ऐं दवा ॾे धनु फकीर भला फकीर घणा पैसा ॾे पीअ में डॉक्टर साहब कुछ भी न का भी फीस ना है वाह डॉक्टर साहब वाह तो जहिड़ा पुट मां हुजणी न त बा डॉक्टर कीअं हूंदा आहिनि न चवंद त चिड़ी पवंदी तूं ही दवाऊं वठ ऐं कुछ चवण जी ज़रूरत न आहे भला थको कीअं लॻे फ़क़ीर न पुछ यार ज़ख़म ते खंडु न बुरक न त ज़ख़म या वधीक मिठो थी वेंदो वरी वञी उते ठक कंदसि जिते लॻो जितां किरसि किथां किरे फ़क़ीर सते आसमान तूं डॉक्टर साहब चङो थियो धनु फ़क़ीर त विच में को खजीअ जो वण न हो न त टंगियो पियो हुजे या मथे को लाइण वारो बि न हुजे या ओ डॉक्टर साहब धाणो जे थले ते किरण मुंहिंजो नसीब हो भला हाणे फ़क़ीर वेही या वञे ऐं वञी दवा खाए त मथो जाइ ते अचेसि त पोइ ईअं साथ सलामत हा हा सिंध सलामत केॾो कमु थी करे अम्मा मूमल जी चाची अम्मा अटो खट ते वेही ॻोइबो आहे या पट ते आई अम्मा ख़ैर ख़ैर का ॻाल्हि कान्हे मुंहिंजी बचड़ी आईंदा इन खट ते न पट ते वेही ॻोइजा चाची वो तो ठीक है पर हे छा कई अटे में पानी छो विधी अम्मा पंहिंजे फ़ाइदे जी ॻाल्हि आहे कुर्बान वञा तुंहिंजे नाले त अम्मा हू पकोड़ो फ़क़ीर न आहे जेके इहे साबू फ़क़ीर बि चवंदा आहिनि उन खां तावीज़ पढ़ाए आयुसि अलाह जे कंहिं दुश्मन जी पाण खे नज़र लॻी वई आहे हाणे कंहिंजी नज़र बि कान लॻंदी पाण में सॼो घर ख़ुशि ख़ुशि हूंदासीं कुर्बान वञाई तूं ॻो अटो ॻो पटड़ो कर इन में खणी ॿियो अटो विझीस हा चाची अटो तो सफ़ा नरम थी वियो हा अम्मा वाकई नरम थी वियो ही कर थोरो अटो ॿियो मिलाए छॾीस ऐं ही ते रखां थी इने मां बि थोरी सरी मिलाए छॾीस इन कागर में छा आहे चाची ठाई थी हर ॻाल्हि में तकड़ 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 ऐं अम्मा तूं अटो जल्दी ॻोहे वठ न हिन कागर में जेको आहे न इन्हे में बि पढ़ियल ज़रो अटो आहे ॿियो छा हूंदो जेकॾहिं इन मां थोरो मिलाईंदीअसि न भली मिला घणो पाण में मिठास थींदो घणो ही खण मां अटो हिन में मिलाए ठीक तरह करे ॻोयां थी आओ खणा थी तूं बस देर न कर जल्दी ॻोहे वठ जल्दी कर हाँ चाची देर न मूमल अञा अटो थी ॻोहे शाबस हुजे
हिते बुख में मां पाह थी विया। मूं सम्झो त मानी पचाए तो रखी हूंदी। यब्बा अञा ॾीस दाद ॾीस अञा किथे थी ॻाल्हि। अटो पट ते ॻोहिबो आहे। ही महाराणी अॼु खट ते वेठी ॻोहे। आख़िर मुंहिंजे सोढल जी वञी आहे, को मज़ाक त कोन, अहिड़ी तेड़ी त कान्हे आ जो पट ते वेंदी। सोढल देर न लॻंदी, मानियूं घणियूं 6 या 7 बस करे थी वठां मां। ही छा हिन पुड़ी में आहे छा जेको पाण जे भर में रखियो अथई? इहो त तो रखियो आहे चाची। फेरी पई अचे छोरी, रखियो पाण अथई वरी बोतान मुत। अल्लाह साईं छोरी ज़हर त कोन मिलायो अथई अटे में? ज़हर? माना त तूं असां ॿिन्ही खे मारण थी चाहीं। हिन में आहे छा? मूंखे त चक्कर पिया अचनि। अबा भाई ॾिस, ही त ज़हर आहे। छोरी हाय हाय फेरी इन छोरी अटे में ज़हर मिलायो। शाबाश, ये असां ॿिन्ही खे मारण थी चाहे। अच्छा संभाल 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 मां पाण खे संभाल। ॾिसां त सही। संभाल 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 संभाल। परे परे ये परे परे आ परे आ परे। संभाल पाण खे। अब्बा अब्बा एॾा वे मथो तो फिरे वे एॾा वे। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह वे वे। कुझु न थींदो, कुझु न थींदो। ॾिसां त सही आहे छा? ज़हर? मुमल? परवरदिगार तो जाने सोढल चाची यार पर माटकर धूती अटे में ज़हर मिला असांखे मारण थी चाहीं। अल्लाह ज़हर अबा अबा हिन अटे मां ज़री खणी वञी ॿाहिरि के कुते या जानवर खे ॾे, हो खाईंदो पाण ख़बर पइजी वेंदी। जेकॾहिं मरी वञे न पक सम्झ हिन धूती असांखे ज़हर ॾिनो आहे। ठीकु आहे मां, ही ज़हर बि मां लेबोरेटरीअ मां चेक करायां थो। ज़हर या का ॿी शइ आहे, ये बि संभाले रखां थो। अटो बि खणी थो वञा। हाय परे थी। हाय अबा तकड़ो वञा तो हे अटो खयो आ। हाँ जल्दी। चाची चाची यो केड़ो कहर कई ए डाड़ी यार त बुध हाणे तोखे को सुख जो सागण आंदींदस छा? ॾिस त कीअं थी हाणे तोखे हितां ड्रुकाया, कीअं थी माराया। ज़ार थी ॾाइण अदा मां ठीक आया, हाणे घर हलूं। हिते अस्पताल में साह थो मुंहिंजे। हलूं था भेण, परेशान न थी, वजर खणी ॾे। डॉक्टर ने इजाज़त ॾिनी आहे, रुगो मज़हर इजाज़त वारो पर्चो ऐं दवाऊं लिखाए अचे त हलूं था। यको तो दवाऊं लिखाए? अम्मा अस्पतालुनि में रश बि त ॾिस न, लॻे थो त असांजो हिकु माण्हू बीमार आहे। बिल्कुलु दादा, 100% सही आहे। असांजे माण्हू खे उहा खुराक या ग़िज़ा नसीब ई न आहे। बीमार न थींदो त ॿियो छा थींदो? वेले ते रुखी मानी बि मुश्किल आहे। गोश्त मच्छी ऐं मेवा त महीननि में बि खेसि नसीब में न आहे, त माण्हू किथां सिहतमंद रहंदा? जाई पियो चवीं सतार पुट,
मासी असांजो हशर इहो आहे त असांजा मर्द होटलुनि ते ऐं औरतूं ज़मीन जे कमकार में मसरूफ़। ॿिए तरफ़ निहार त झेड़नि झटनि ऐं फसादनि जे करे असां जूं कोर्टूं ऐं कचहरियूं जवाबदारनि ऐं फरियादनि सां भरियल आहे। कहिड़ी था ॻाल्हि कयो असांजे माण्हुनि ऐं माशरे जी मासी। जेल ऐं थाणा ॾिसो कॾहिं ख़ाली थिया आहिनि, बाक़ी स्कूल ॾिसंदव त ख़ाली। माण्हू पंहिंजा ॿार पढ़ण लाइ तयार ई कोन्हनि के। यार सतार, हाणे ये बंदि कर उबतियूं ॻाल्हियूं। कोन थियूं उन्हनि मूंखे चई फासी वयसि। नाराज़ न थी दादा न, मूं गॾियल ॻाल्हि कई आहे ऐं ॾिसण आयुसि त कमल कीअं आहे। जे अञा तकलीफ़ अथसि त डॉक्टरनि सां ॻाल्हायां। तो ज़िक्र छेड़ियो त चई वेठुसि मां हलां थो दादा न। लॻे थो त मुंहिंजो हिते अचणु तोखे सुठो न लॻो। दादा न चवे सा दुख में हलियो वियो। अम्मा असां आज़ारनि में हुनखे वरी मखलूक ऐं माण्हुनि जी लॻी आहे। ॾुख करे त 100 भेरा करे। जॾहिं ॾिस इहे ॻाल्हियूं। ख़राब त न चई अदा। ख़राब या सुठो मूंखे ट्रेक न वणंदी आहे। पुत्र डॉक्टर जा कागज़ ऐं दवाऊं। ठीकु आहे, तूं हली टैक्सी कराए, मां वठी थो अचां। जी बिल्कुलु सोट, तव्हां निकिरण जी कयो। ठीकु आहे सोट, ही कागज़ ऐं दवाऊं गाॾी में रख, असां अचूं था। ठीकु आहे। अम्मा कुझु सामान रहियो त न आहे न? बाबा साईं, बाबा साईं, बाबा साईं, बाबा साईं मूंखे नई हयाती मिली आहे। नई हयाती? हाँ बाबा साईं, रूह में रब पंजीस न त हिते न पहुचा हा, न त मर खड़ा अचो हा बाबा साईं न गोहर जो। चवी छा थो डालता या दबा? गाल सिधी कर, सिधी। सिधी गाल कयां? हाँ बस लड्डो खणो बाबा साईं, मां चवां थो लड्डो खणो। लड्डो खणा? दिमाग ख़राब जो अथई छा? सालिम दिमाग होश हवास आया बाबा साईं। बस बस लड्डो खणो, अतो हवेली खाली करो, खाली। वञो वञो, असुल कराची वारे बंगले में वञी रहो। गोहर गोहर यार, तू परेशान छो तो करी? बाबा साईं सोडन वारनि ज़रे घट मूंखे मारियो, मिथू करे जान छॾाई अथमि। तव्हां लाइ जेको जुमिलो चयो उन मां लॻे थो त का धारी अचणी आहे। आधारी अचे या तूफान? शहबाज खान पहाड़ आ पहाड़, ऐं पहाड़ कंहिं बि तूफान में लुॾंदो न आहे। गोहर सरकार अंधारी में माण्हू कुझु ॾिसी न सघंदो आहे। तव्हां बसि बंदोबस्त कयो, मता पहुचो। गोहर चङाई न चई। कंहिंजी धमकियुनि ते शहबाज खान साह खणण बंदि करे। नामुमकिन, नामुमकिन। अम्मा अञा केसी ताईं अस्पताल में रहिबो? नसीरा चयो पई त अॼु फारिग कंदा, ॻोठ हलंदासीं। ॻोठ न मां, छो? वरी आज़ार में हूंदियूंसीं। ॿियो काॾे वञिबो धीअ? हिते लाड़काणे में रही पऊं। अकुल ॾिस, कोई दूर मिटनि माइटनि खां। मिट माइट बि उहे आहिनि न जेके आज़ारनि था, मारनि था ऐं रोज़ रोज़ सदमनि जी खाईअ में उछलनि था। हिते न घर न घाट न को कमाए खाराइण वारो, हिते कीअं रहिबो? थोरो त सोच चरी। अधु नसीर आहे न, घर किराए ते करे वठंदो, या वरी अधे बादल खे राज़ी कर त हिते ई रहे। बादल तोड़े नसीर हरगिज़ न मञींदा। अम्मा तूं चई त ॾिसीं, छा था चवनि? चवंदे हिकाई थींदी।
छो फिकाई थींदी अम्मा? चवंदा त लाड़काणे में छा ॾिठऊं, छो थियूं रहनि? ॿई अहिड़ा न आहिनि जो ईअं सोचनि। इहो तुंहिंजो वहम आहे, ईअं न सोचींदा। बाक़ी राज़ी न थियनि इहा अलॻि ॻाल्हि आहे, ग़लति न सोचींदा। केरु राज़ी न थींदो भेण नूरी? अम्मा खे चयमि त हिते घर वठी लाड़काणे में रही पइजे त तव्हांजे लाइ चयईं। लाड़काणे में हिकु त बादल वॾो आहे, उनजो राज़बो खपे। ॿियो त ॻोठा कर्ज़ खणी हिन मुसीबत खे मुंहुं ॾिनो अथऊं। मुंहुं अलॻि त बादल अलॻि। उहे न चवंदा त कर्ज़ खणी भॼी विया। कर्ज़ हिते कमाए ॾेई अचिजो न, छा आहे? न मासी, मां राज़ी न आहियां। ॻोठ हलबो, बादल खां मोकिलायो, पोइ तव्हांजी मर्ज़ी आहे। अॼु त देरि थी वई आहे, ॻोठ पहुची न सघिबो। अॼोकी राति लाइ मिंथ कई अथमि। बाक़ी रहियो मीरल या को ॿियो, नसीर खे नास करे छॾींदो, नास। शहबाज खान वरी बारण चाहे तो शायद तॾहिं ईअं कयो अथसि बाबल, हू बिरादरनि जे ठाह लाइ दिली तरह तयार न अथव। तयार हुजे त सरदार जी ज़मीन सोडल बजाए ॿिए हारीअ खे ॾेई हर हणाए हा। माना छेड़ो तो चाहे न। छेड़ो जो चाहे तो त झिरकीअ वारो साव असां वटि बि न आहे। सरदार चओ छपन खे त हरनि मथां हर हणाए छॾे, न त ज़मीन ते कब्ज़ो करे वेंदो। अरे ये कीअं कब्ज़ो कंदो? कमज़ोर आहियूं छा? को कदम न खणंदव त कमज़ोर त समझंदो न। न त हुकुम कयो त मां हर हणाए छॾियांसि। जेको ईंदो त मां उन्हनि खे ॿुधाईंदुसि। बगन जी सट, बघेड़ जो झट। न, एकर शफन खे ॻोल्हे चओ त ट्रैक्टर काहे, कायल पोख खे वरी काहे त शहबाज जा कन खड़ा थियनि। बाबल, मिठल वञी शफन खे चए न। हा वञ मिठल, शफन खे चओ। जेकॾहिं शफन चवण नथो करे त पोइ मर्दाणो हारी ताड़ियो ऐं खेसि चओ त हरनि मथां हर हलाए छॾे। असां पाण मर्दाना आहियूं किबला। शफन पुराणो हारी आहे, तॾहिं इहा सलाह ॾिनीसीं। न त असीं पाण आ कंदासीं। इहे मिठल अहिड़ो कंदासीं जो वण वॼी वेंदा शहबाज खान जा। तव्हांजी ढर शहबाज खान जी जुरत वधाए छॾी आहे बाबल। तो पइजी वेंदुसि त बहराम खान खां हीणो न आहे। असां मां को बि अस्पताल न वियो। हाँ हाँ, खेर गुरु सौराब अस्पताल वञी न असांजा दुश्मन, असां छो वञूं अस्पताल? अरे चरी कमल खे पुछण जे लाइ ॻाल्हि कयमि, अस्पताल को बि न वियो आहे। इहे चयो न, मूं वरी सम्झो असां लाइ थो चवीं। न, कमल जी ॻाल्हि कयमि। त पोइ वञीसि न, कंहिं रोकियो अथई? हाणे ॿुधुमि त वापसि घर पहुची विया आहे। मामलनि ऐं परेशानीअ में वञणु विसरी वियो। घर पहुता आहिनि? हा, ॿुधो त पोइ संदसि घर बि वञी सघिजे थो न पुछण लाइ। हा, वञी सघिजे थो, पर जेकॾहिं अस्पताल वञूं हा त भलो हो न। उहो त वक़्तु वियो, हाणे छा कजे? छा थियो हिनखे? जे त पुछूंसि। बाबा छा थियो शफन? चाचा, शहबाज खान सोढण जे बजाए ॿियो हारी करे ज़मीन कही आहे। मां ट्रैक्टर कराए हरनि मथां हर हलाइण थो वञा। चरियो न थी, खॾ में वञी पवे ज़मीन। घणा धक खाधासीं।
चाचा ने ज़मीन चकरे मुंह में भैया यह ज़मीन छजा न चाचा न ये फनशेरा जे कोई तो न रब खपा चदो मां ॾिसांस वरी करे न को नओं ॾचो। अल्लाह साईं तू रहम कजं। खामोश रोप कप ने खबर कना जोशना यार मूं वटि पैसा हूंदा त ॾींदुसि न। उदई न उदई अता हुन तां बदल नाई कीअं त मदाल रासत पासनी अगर तितने गुड़ा मुस्ट वंड मरो दादे अंत खबर कना जोशन। यार जमादार तुंहिंजी त ॿोली अधमो करे छॾियो आहे। अबू न तो समझेस अरे मां चयोस त जे न ॾिनाई त 3 भाङा हूंदे। हाँ ॾींदो तीअं न दातो हिकिलो अमला दाबे जी पियो घुमंदो। मुंहिंजी ॿुधो त सही भई। ॿुधाइस छा चवण चाहेस? मां हिते लाकब में जल्दी देल हूंदे तिंगाल खान जे कमदार के मान थोलो दिल तो आतलो लाए थड। यार ॻाल्हि त पूरी करण ॾे। कबो कबो हित कबो नन्हे टाइम ऑफ को धणी साईं ज़ाहिर थिए त मूं कंदुसि। अबू पागल हुसंत बाकी शाला रकम तो घुरेस धणी साईं गोलेस न त तू जेल वञेस लोड़ेस अहिड़ो लोड़ेस जो तोखे अम्मा जो खीर यादि अचेस। बाक़ी पैसा छा जा वठंदे नाहिन मूं वटि जेको थियो मूं ॾींदुसि। जबल जमादार के राजी करेस वरना ने खबर अब कना जोशन। दादा ना सोडल जी सार लाऊं। सोडल खां अॻु शहबाज खान। दादा ना शहबाज खान। हाँ दिलबर जड़ वढबी तो वण लुॾंदो सरदार के सुक कबो तो बिरादरी जी बेक निकिरी वेंदी। शहबाज खान के अक्कन जो खीर पियाणो आ। हाँ संदस पुट जवाब हिते आ। पक थई पक्का चवे तो उनखे सटको ॾियूं। हाँ ॾिजेसि कुटके या सटके सां छा थींदो कालर जो गुम थी वञे जॾहिं मां चवां तॾहिं लभे। अमड़ मुखां हिकिड़ो पाप थी वियो आहे। पाप थी वियो? जी अम्मा मां पापी थी वियुसि। पापी कीअं पापी? जेको अटो खणी वियो हुअसि न हा हा ॿाहिरि रस्ते ते ॾिठुमि त हिकिड़ो नंढड़ो गुलर कुतड़ो वेठो हो। मूंखे ॾिठई पुछ लोॾाई ऐं मुंहिंजे पुठियां
हलण लॻो। मूं वो अटो उन गुलर कुतड़े खे ॾिनो। बुख खां उन नंढड़े मासूम गुलर कुतड़े वो अटो खाधो। जी अटो खाधई छा ॾिसां तो वो मासूम गुलर फतकण लॻो। फतकी फतकी अमां उन दम ॾिनो। दादा न तू पक्का ॼाण न लभंदो, दरिया पार हलियो वेंदो। पोइ हींअर खां ई तार कयोसि, कहिड़ी बि हालत में मूंखे शहबाज खान जो पुटु इहो जवाब खपे, न त पोइ दोस्ती ऐं भाइपी खत्म। मां पाण इहो कमु कंदुसि ऐं करे ॾेखारींदुसि। दादा न दिलबर ते वेसा रख। दिलबर हिकु मौला ते ॿियो तव्हां जहिड़नि दोस्तनि ते त भरोसो आहे। पुट तूं कीअं पक थिए हा अटे में ज़हर आहे या न? पर सासी गुगदाम ऐं मासूम गुलर जो खून मुझे त खाते में लिखिजी वियो न। यब्बा अल्लाह माफ़ कंदो। उहे बि जिन्हनि गुनाह कयो आहे उन्हनि खे त हिन महल ताईं चूंडी बि न लॻी आहे। अम्मा चूंडीअ मूं छा थींदो? चूंडीअ मूं कुझु बि न थींदो। ॿिनि क़त्लनि जे इरादे जो केतिरो ॾोह थींदो आहे मां? आई यब्बा जो विसरी वई। टियों कासिम कासिम मूंखां विसरी वियो। 3 क़त्ल 3 ऐं पीढ़ी खत्म। चौथो क़त्ल आहे चौथो। 4 क़त्ल थी चुका आहिनि अञा बि तूं माम में बीठो आई। करी त कुछ भी कोन थो। मां भी 4 क़त्ल करे 4। सोराब शफन हाणो आई उन खां पोइ मूमल यासीन शरीफ मेड़ा अथई इन जी ड्रोई अथई। मां बेकसूर आहियां, मां ॾोही न आहियां, खुदा गवाह आहे। सुडल शाह लतीफ़ जो कसम अथई, हिन यासीन सगोर जो कसम अथई, तोखे रब रसूल जो कसम आहे। मां बेकसूर आ, मूंखे जीदान दे, मूंखे माफ़ कर। मां ॾोही न आहियां, मां ॾोही न आहियां। सुडल हिन यासीन सगोरी खे ॾिसो।